दरबारा। हाँ गुल्ले भाया। भाया, बोमले बचे कोनी। बोमले कियां बचेलो, तो तीसरी बार छल्लो घलगो के। बोलो रे यार, तीसरी बार छल्लो घलगो बिचिया रे आगे। लुगाई री छे बेपरवाह। ओहो, लुगाई तो भाया, बी खाट का पाया करिया मचमोली अर बैठी छे। मैं कियो रे, मको भाई, कोई सेव और कोई अंगूर तो पटको ईंका मुंडा में, जा मुंडो फाड़ मेलो बिचिया रो। अरे मैं बकवाऊंली के यहाँ पर कुछ जदे बस सेव खा री छी जो अपन देख, ये थाली ने पछाड़ी दी जब कहीं। मैं? थारी सोगन। और थारी बाबन काई की थी? काई? थे आया के ने सेव और अंगूर खुआबाळा। मैं तो भाया बोलियो बोलियो को, मको थारी जीजी रो यो बैसो बार यहाँ गरजर पड़ियो जाणे। मको भाई, आपणे तो ठंड में रहो भाई। ठंड में रहो तो यार, बेपरवाह लुगाई री तो मोट्यार तो कशोक देगे, ये खाट में पड़े तो जी की तो कोई परवाह ही कोनी बिन। अरे भाया, बना मतलब को दड़ो हाथ आगो जिसु बेपरवाह री छे। आपणी तो लुगाई कोनी हो देखा, ये बेपरवाह। आपणी लुगाई कियां है जे यही? बोमलियो भाया, तने भी नरो छोड़ रखो रे पटवारा। छोड़ रखो गयो था तो अंडे से बोमलियो तो। अरे बोमलियो तो अंडे से पर जाओ लो। हाँ, जाओ तो लो ही खैर। मैं तो भाया 20 रुपये दिए भाई, मको थारो टिकट कटा ला। टिकट कटा ला, पण यार मैं या सोच रह्यो छूं, बी आदमी कन अतरी संपत्ति छे, बी का हार्ट अटैक आ रियो कियां, बी काई की टेंशन आगी? अरे भाया, लुगाई खागी बीने। हाँ, लुगाई चाहिए कोनी रे यार, बी की तो। हाँ, नहीं यार, देख, 34 बीघा जमीन तो खुद के बुंडा घरा पड़ी छे। हाँ। गोडास पर के मायने 70.5 बीघा जमीन पड़ी छे। भाई तो यार। अरे, टीबा लाग रे दर का तो, पण लुगाई काई छे यार, रोजीना आदमी को जीवो हरण कर दे। खाट में पड़्या पड़्या की बेगार भी तो कोनी करे ने। लाइन ने एक दिन में गयो तो बागरा जो नुआ री छे, नुआती नुआती काई छे, कपड़ा तो पहरा ही कोनी, साबुन संजू आंखें में लागड़ो ही छोड़ दी, वो करियो रे, नुआ हो रहा, नुआ हो रहा, ध्यान ही कोनी दे कोई। अरे, तू तो बात करियो तो भाया, ये टोड़ा रगड़ रही है एक तरह। अरे मको भली लुगाई, तू ये टोड़ा रगड़ रही, तने शर्म आणी चाहिए। कि थे कदे बोले बोले रो। अरे बात तो जाओ जी पर रहता छे। जाओ जी पर रहता छे तो क्यों पूरी बॉम्ब ना तो खुद का नाम कराई लिया। देखियो कोनी तू? दोनी बेटा रे बुआ किया छत्र छाया है नीचे। जाणे कोई मैं बिन कोई गुप्त चीज पूछ रियो छूं ने। भाई कोई मैं गूटो टका रियो छूं मारो। जी गाड़ी छत्र छाया री छे भाई, वो इस संपत्ति पर कब्जो न कर ले। गूटो तो छोरा टका लिया बीका पहली। हाँ? हाँ, बडोड़ जो छोरो लियो छे आधी तो और आधी बच गई ने, जिन पर दोनी छोटा लिया छे। अरे, कल का पछताओ बेटी का मर गो। पहली टका लिया। हो, बतो कजी, इको इंतजार करे तो भाई, कदियो जावे, कदा अपना नाम आ जाओ पूरी तरह सूं। अरे ला, ला, ला। ओ, थारी देख। बोलो, तावड़ा में सूता थे मालिक। और देख, दो दिन कोड़े चढ़ा मिले तो गोडा कन ठेठी। थारी महादेव मनिया लागे तो बो मुझे भी जाओ लो, बीसु पहली और न चल जा गोडा तावड़ा के मायने सका। कोड़े सूतो ही रह जा दादा अंडियो। बड़ जा रे, गोडा तावड़ा भी जाता पड़ रे। इन उठाबा की एक टेक्निक छे मार कन। काई छे रे? ये काना का। अच्छा, टॉपिस। टॉपिस कोनी, हम गाना चाले छे तगड़ा। या में? हाँ। अरे जी जी रो, यम कशा गाना चाले छे? कशा भी चला सके तो फोन में चाले जो। अच्छा। आपा एक काम करा। काई? वो मामो सूतो छे। हैं। नींद भी आ री छे। इका काना में लगा गंडकड़ा की टून चला देते, मामो ऐसा चलो लेर पड़गा साला। सही भाई। सही में थारी सोगन जोर से और पपाऊ जिम तो। लगा, लगा, लगा की जीजी नो देखो। एक बगन किया बड़खवा रे जा। जी हिसाब से सूतो तन, जी हिसाब से उठ भाग लो अभी स्पीड में तब तो यही। लगा, लगा, लगा। ला दे। कान भी सही कर लियो आपनोड़ी। तो डट रे कोने कोड़ी। मंदी है कोड़ी बप्पा। ओ लकान, इम्फा, इम्फा, अनिन को थियो। एक ही घणो, एक ही घणो। चला, चला। हड़ केड़ो चला। हड़ केड़ो। आ तो। बैठ के दिखला तो भाग लो। काय को मामा? काय को मामा कोड़ा? हैं? गंडकड़ा का। कोड़ा का। मैं काना पड़ रही है। अबे, अब गया रे। एम से गंडकड़ा। ए, काई लगाओ जोर दे। अबार तो धोती खुल जाती मामा की। बन जाती जो अलग। साला मारे लगी दे मन बुढ़ापा के माई। दादा, केकड़ा तन शर्म कोनी रे, जो तावड़ था, कोड़ा गोड़ तू तो जो सूतो झंडे। अड़ा पड़ गया रे तावड़ा के मायने। तो बलनो तो बिया भी छे। छे? कोई ये कहे गोरो होचे तावड़ा में सो बसु। हाँ, थे तो जो सही है भाई, गोरो ये होचे तावड़ा में। ओ काई खेल लियो जे? वो तो कोई पटवारी दे दिया। तो खैरे जोन मामा भाई एकला नाल का कौन जो काना में लगा दे कि भजन अरे सारा आवता है। गंडकड़ा हो जिम तो। अरे भजन भी आवता लगा दे। लगा पकड़। ले, लगा ले। सारा आओ जिम। सुने जा जे एकलो बैठे रहो तो। नहीं, ये जुगाड़ आए जे बाहर। आविष्कार करे जी वही। देख अब बना डोर, अरे या देख यो ऊंधो हाथ किया लगाई तो देख इन। निकाल लगा। अरे जी जी रो, अरे रेबा दे रे, ये तो मैं ना। अइयां लगा मामा यो, ओ, इम बाजे छे गाना उनी नाळा में। अइयां, अइयां। तू लगा दे तो। तो लुगायां की जियां कानां का फेर लियो। अइयां लगा। चला देगा। अब आपां बोलणा जो सुणाई कोनी देवलो, इन देख देख, तेज आवाज में चलाऊं जो। तो बोल लो, जो भी कर लो मामो। चला तो सही। बोले भैया। हाँ, बोले भैया। अरे ले बंद कर दियो मैं, साला। अरे यार, जोरा भाई बाबा रिकॉर्ड ही टूटे। ले रे। मामा का कानां में लगा दो, दोनी मामा ने कांई सुणाई कोनी देवला, आपां बोलांला जो देख पोपा ही जा। ए, ला, ले करे। पर काम की चीज बतला, भले। मामा का नाम लगा, दम लगा, पहले। एक बार लगा तो देख। अरे, गुल्लड़ कोड़ गई? मांयने होली। मांयने कोड़ ताला लाग रहे हैं तो। अरे यार, गुलिया बा तो जाम में गियोड़ी छे। कैसे जाम में? दीपाड़ा में। उंडे कां लेबा गी छे? मटर लेबा गी छे सब्जी में। ए रोजीना ये मटरा को साग खुआ खुआ, म्हारे तो पूरा पेट की ऐसी तैसी कर दी। म्हारे तो मरोड़ा ही चाल था ना डेटा, ये मटरा की सब्जी खा खार। तो ल्यार दे बोकरो तो और सब्जी दे। काल बैंगन ले आई जो 2 किलो, जो साहब था यो डाकी खागो। मटर चोखा रे छे, चोखा। रे छे चोखा। हाँ। अरे वो छोरो कोड़े गयो रूपो? मने कां ठा कोड़े गयो। रूपा! काई छे? कोड़े बैठो छे रेंडे? हांडो हो के ऊपर देख, ऊपर बैठो छे तारे। ऊपर काई रो रे छे तू? तने लो रे छे तू, मने को बताओ नी जीजू। देखे रे, यो करम फूटो, ऊपर आज कोई के मार डाकलो करिया। सुबह 7 बजे को गयो रो छे, अब 11 बजे आयो छे, कोड़े मर गयो तो तू? अरे यार, वो बॉम्ब ले बीमार है जो बिका चल गो तो। काई कियो तो रात ने मैं तने? काई? कि म्हारी 10वीं की परीक्षा आगी, मने परमिशन लेते दुआ ले रे, स्कूल वाला परमिशन लेते कोनी दे रहा। क्यों दे रहा? कोनी दे रहा, मने तारा दादा फीस मांग रहा छे। फीस तो जमा करायो कोनी करम फूटो। 2 साल पहले तो बार फीस दिए जो रोजीना फीस देके मने लग लगता ही। कोनी दे रहा, परमिशन लेते नहीं करते, फीस दे फेर ही परमिशन लेते देवला। हटा देगा नीचा ना तू। काई कुला नीचार? बन जावला मैं भी थाके जियां ही। ओ, म्हाके जियां बन जावलो तो तू कमा खावलो। काई गोबर का माल खा रहे कि साला लूट लूट पूरा गांव ने बर्बाद कर दिया। देख मामा कतो कलाकार बने, कशा गांव ने लूट लिया रे मैं? ई नहीं, थाको कशो गांव छे? गागरो, लुगरी, काना कशो गांव छे? हाँ, चाल नीचे आजा, ऊपर से उतरो बोल मत। गांव का सुन तो चारी में। सुन रहे तो कौन गांव का आलू जू। आजा। गो नरचुई रहा अंदर। म्हाके टाइम तो छे नी, जो डोकरा का नाम सो ही दे देता भाई, बीका छोरो छे, प्रवेश पत्र दे दे रे, छोरी रे परीक्षा देवला। 10वीं पास में प्रवेश पत्र की जरूरत पड़वा लागी, बोलो। काई देखे जाबे? स्कूल जा रे, अंत्याम दिया। काई गोबर दे रहा होगी? हाँ। परमिशन लेते दुआरा चाल। कद सू थारी परीक्षा? परियों का दन सू। दन सू? तो परियों का दन से तो काई दिक्कत है? दिक्कत ही दिक्कत है, 2 दिन पहले तो दुआ ही लो, नहीं एंट वेंट पड़ाऊं दे लो। 2 दिन पहले कोनी दुआ लो, काल तो शनिवार छे, दीतवार छे, सोमवार से परीक्षा छे, 2 दिन स्कूल की छुट्टी रहेली। साला गुंडे, तू तो कोनी पढ़े, इन तो पढ़ लेबा दे। उठा दे फोन। बाहर में मास्टर से बात कर लो, जो नहीं। काई गोबर बात कर लो, काई कोनी माने वो यहाँ। उठाओ कोनी तारो फोन। हेलो, सुआलाल जी मास्टर बोल रहे हो कई? गुल्ले बोल रहे हो? अजी काई बोलो, आजकल तो थे फोन फोन करो ही कोनी काई। पूरा तो मटर उतर गा, मटर लेबा भी कोनी आया, बैंगन भी उतर गा, हजारों तक आज बेच दिया मैं तो। कोड़ी ने काई करो जो मालिक? मैं कर दे, मेरे को बागे रूप लागी वो। काई जे? Permission letter. Promotion letter दे दे ने। प्रमोशन लेटर नहीं। हाँ? Permission letter. हाँ, वो किसी लेटर से जो दे दे छोरा ने। परमिशन बोले ने। परमिशन है। फीस अजी करा देना फीस मैं तो। अबार 2 साल पहले करा दिया था, बोलो, 2 साल पहले मैं थाने कह दे, और मैं दिए ही कोनी, डायरेक्ट जार फीस जमा करा दी। क्यों भाई पटवारी? अच्छा, फीस जमा ना हो जब तक कोनी मिले। थारा दादाजी ने कियो था ना भाई, हजार और सब बेच दिया, तो वो अब मांगा ही लो। अजी गांठो लागो अब की बार सारी साग सब्जी में। या कसाना की तो धूल री छे जी मालिक, समझो, दया करो। काट दियो। अरे ये कियो छे भाई, फीस जमा करा दो, वरना छोरा ने अलाउ कोन करांला। तो करा तो तू फीस जमा। की चीज रो, मैं बुंडे जाऊं तो आज स्कूल में कसी फीस मांगे। चाल देगा मारे साथ, लार पटवाला। तो चाल देगा। मामा ने ध्यान राखजे करा। मने अठे छोड़ जा रियो छे। हाँ। तू काई बंद काई, काई कर लो, तू भी बदलो काई। ला जाओ। चल। हाँ तो राम प्रसाद जी, आपके 29,000 रुपये जमा हो चुके हैं और 1,000 रुपये बाकी है, वो बाद में आप जमा करा देना। ये लो परमिशन लेटर। अजी मास्टर जी, बे तो करा देला मैं। ए बच्चा ओड़ी थोड़ो ध्यान दिया करो थे। बच्चे पे तो ध्यान दे रहे हैं, लेकिन ये पढ़ता बहुत कम है, कमजोर है ये बच्चा, तो घर पे भी आप थोड़ा बहुत ध्यान दिया करो उसके ऊपर। अजी गुरुजी, घरा काई ध्यान दिया? बा तो जो गेहूं काटवा चल जाए छे, मैं बेलदारी पर निकल जाऊं छूं, तो इको ध्यान देबो ही कोनो माको तो। तो बच्चे को बोल दिया करो, घंटा 2 घंटा जितना भी हो सके वो पढ़ ले घर पे। बात तो सही छे, पण इके कोई मैडम देती बतावे कान पर, रोजीना ही लाल कर कान रा जाए छे घरा। कुण सी मैडम दे छे बेटा? दीपा मैडम कूटे छे गुरुजी। अच्छा, दीपा मैडम, हाँ, वो दीपा मैडम पीटती होगी, वो बच्चों को ऐसे पीटती है जो काम वाम नहीं करते हैं, बदमाशी करते हैं, तो इसने काम नहीं किया होगा, इसलिए पीटा होगा। मैं बात करता हूँ उनसे। थोड़ा ध्यान ही राख्या करो, यां कूट्या मत करो छोरा छोरा ने। और राम प्रसाद जी, आपके वो भाई थे, बड़े भाई, वो बद्री जी, तो उनका लड़का कहाँ है आजकल? अजी, बे तो दूसरी स्कूल में घाल दिया। अच्छा, दूसरी स्कूल में डाल दिया। उन्होंने टीसी भी नहीं लेके गए और फीस भी जमा नहीं कराया, तो ऐसे कैसे डाल दिया? अजी, अठे भी पीसा जमा कोन करायो। अजी, थाने काई बताऊं मैं, बो छे ही उठाई गिरो ही। पूरा गांव वाला पीसा मांगे छे ईके मायने, पर मारे कन्ने भी लेर गो छो। 2 दिन को नाम करी लेर गो छो मास्टर जी बो, पण बो आज दे छे, थाने तो काई देलो बो। अच्छा, तो कभी मिले ना तो एक बार टोक देना उसको। अजी मिल लो जरा टोक देला गुरुजी। तो रामा श्यामा, बाहर तो चाला छा ना। ठीक है। ले चाल। रूपा। हाँ फूफा जी। यार थारे पहली तो प्रिंसिपल मैडम छी। अब आज चेंज है, कौन सी ज्यादा नाटक करबा लागो। अरे बाहर काट देला का नाटक यार। थोड़ा जरा पढ़ रहे तो कौन से, अरे पहली परमिशन लेटर देवा, बस पहली फीस लेवला। कहाँ जा रहे हो? अरे अंदर जा रहे हैं और कहाँ जा रहे हैं? परमिशन है क्या तुम्हारे पास? परमिशन की जरूरत पड़ जाएगी माने। काय की परमिशन मांग रहे हो जे? अरे सर, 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 जाओ। आजा फूफा जी, डेमो चाले छे तुम्हारो, आजा। अच्छा? हाँ, आजा। बहुत भारी पटवारा, आजा। बान भी सलाम कर रहे हैं। चल रहा है यहाँ से। अच्छा, सलाम ही है, चल, सलाम। चलो, चलो, चलो। तू पटवारा है, एक तो लखण मत पकड़, वो कर बीच में कमाए नहीं। अरे यार, टाबर ने सलाम ठोक रहे तो मैं देखो बटन में तो ठोक ही ना। सलाम ठोक। फूफा जी, हाँ? मैं तो कह लूं छूं, काई? अंदर स्कूल का चुनाव लड़ लूंगी मैं तो। ओ, चुनाव लड़ लिया, लड़ी देखो की शकल है। अरे साला मने सब बहुत दे दे, क्योंकि सारी स्कूल से मारा नाम से तापे छे। अच्छा? हाँ। अच्छा, तो यार भाई साहब, वो ये थोड़ी सलाम करूंगा, हाथ जोड़े जी यार। तुम और क्यों तो भाई के साथ साथ ही मने भी सलाम कर देलो। मास्टर कोन माने मारी बात, और तो सब माने छे। मैडम भी सलाम करे छे कई। मैडम कोन करे, चाल बंदी जो ऑफिस। बड़ी चाप से। अरे यार, ऊपर तो क्या जल्दी चाहिए तो राजा। ए, गुल्ला भाई तू? और तू? अरे यार, मैं तो यार छोरा को प्रवेश पत्र लेबा आयो छूं। अरे थारी जरूरत नहीं, प्रवेश पत्र ही लेबा आयो छे कई। दे दियो की? दे दियो। पूरी फीस जमा करवायो लो पहली। अरे यार, पूरी कठे, 1000 रुपया छोड़ रहे छूं। थारी माँ दे, माँ का तो 1000 रुपये कोन देवा की माँ दे। दे दियो के परमिशन लेटर है? हाँ, दे दियो। इको सेंटर कोरो आयो छे? सेंटर तो आरा सारे आयो, बताओ, एक मायने लिखेड़ो छे। हाँ, और फूफा जी को एक साथ सेंटर आयो छे। एक काम है को बहुत बढ़िया। कई? इकी फाटा कॉपी करा ली, तू मेल लिया, फीस देबा की जरूरत कोनी यार। अरे गुल्ला भाया, पागल हो रियो छे की? क्यों? इको नाम और फोटो चाहिए के मायने। हाँ। हाँ, तो बीम थारो नाम और फोटो लिख देना, काई दिक्कत है? ये कोनी यार फूफा जी, सुनो एक सेकंड अंकल, इसको एग्जाम दिलाने जाओ तो मेरे को भी साथ ही ले जाना, फिर हम दोनों का एक जगह सेंटर आया। तो चल चाल जे साथ, पण और ले राजे साथ, ये कोन बड़ला बड़े। नहीं लिया तो लिया वाला बात चले जाना। और सुना, काई हाल चाल है जैसे? और तो बढ़िया छे गुल्ला भाई, तू बता। बस बढ़िया छे भाई, मन तो थोड़ा सा आंदर खागा, कदे फीस, कदे काई। टीका मरगा, ऊट पड़े तो ये भाई की तारी बातें बतलाओ लो पहली। हाँ, ले, मैं कर को। के कहीं तारा वाली पटलान पग तो डाली जी। बढ़िया छे, बाहर तो तैयार छे, भागे छे घोड़ा की जियां। तैयार छे की? हाँ। चालो पेजा करे बा, पेजा चाला करे। थार सगन में एक बार गए छो, पण भाई कदर तो अतरी करे छे मनका की बा, ये भूखो कोन जावा देखो। जाता ही चाहिए। चाय के है, मने तो पार्टी के मायने घी चूर खुवाई जी। बाटी में घाले छे घी, रोटी तो घाले भी कोनी। अरे तू चुप रह। ये क्या गलत है? चल ठीक है, बता चल बल्ला। ठीक, चालां सा फेर ने। ठीक है भाई। ला जा। ए, छोरा ने भी ले जाजे, फिर साथ साथ ही दुआ बताओ परीक्षा ने। हाँ, मैं ले जाऊंला, थे टेंशन मत लियो ने। साथ साथ चल जावाला तो गाड़ियां कोई फालतू तेल बाळो। और तो। तो थे भी लेबा आया थी क्या प्रवेश पत्र है? हाँ, मैं कह लेबा तो आए थे, देखा कर दे तो। यार, कभी एग्जाम 10वीं का, 10वीं में टॉपर हूँ अब की बार में। बहुत ज्यादा टॉपर फेर। चल ठीक है ना, लिया हो ना। ठीक है भाई, ठीक है। यार, ये बहुत चलो वापस। तेल मत डलवा सरका। फूफा जी, हाँ? ये 3 नंबर की क्लास में बैठूं छूं मैं। ए बे। हाँ, सबसे आगे आगे मैं ही बैठूं छूं। ए, मारो बेटो 3 नंबर की क्लास में बैठे छे। यार, बुल्ले होया, आपणे टाइम पर आपां भी 2 नंबर वाला कमरा में तो बैठा था रे। बैठ कर रे, आपणे टाइम बोर्ड के स्कूल आ, तूत का पेड़ के नीचे बैठा हो जा अपन। हाँ। बावला। लाजा, सुने, ये बता, ये क्या है? क्या है? ये वेटिंग एरिया है, वेटिंग एरिया। वेटिंग। जैसे पेरेंट्स मीटिंग होती है ना? हाँ। यार, सॉरी, ये पेरेंट्स मीटिंग होती है तो पेरेंट्स अंदर बैठे थे। तो कौन से पेरेंट्स? ये लिया। हैं? मैं तो गोलियां जरूर पटवारी से पेरेंट्स को। अरे पेरेंट्स को मतलब है हो जाए कि माता पिता लेवला ने जो अंदर बैठला, फिर गुरुजी ने मैं बुला ले रहूंला, फिर गुरुजी थासु बातचीत करला। तो बुला था डोकरा बंशन। डोकरा बंशो करो, मैं तो फूफो जी से जो। ओ तो फूफो जी, तू तो घर से पेरेंट्स बैठा थे। हाँ, तो तई मारा पेरेंट्स है तू। आप भाई तो गोद में ले ली। हाँ। ये मेरा पिता, तू माता। ला दे। बैठो। आए माता बैठ। अरे ऐसी तैसी माता, तू ये ली माता, माता पिता है सही। हाँ, साहब, पिता बन जा। गुरुजी ने बुला ले, जो 1 सेकंड। अरे तू फिर से आ गया ना, चल घर पे। गुरुजी, दो दे हूँ। तेरे मम्मी पापा को नहीं लाया? हाँ, मेरे पेरेंट्स तो आ गए ना। कहाँ पे है? वो इधर ही बैठे हैं, इधर। राम राम जी, सवाल आज। ओहो, राम राम जी, घणा ही दिना बाद में दिखे थे तो फोन वोन तो उठावा ही कोने। अब घणा ही दिना बाद दिखेला, मैं तो छोड़ दिया पढ़ाई। थाकी बात कोन कर रियो मैं, वे थे पढ़ाई छोड़ दिया कोने। फीस कुण जमा कराओ छोरा की? फीस वे ही तो आया ही था। मैं तो घर था भाई, गुरुजी वो प्रमोशन लेटर दे देगो। प्रमोशन तो नी फूफा जी। तो? परमेश्वर लेटर गुरुजी, मैं 10वीं में छूं जीसू। हाँ, और फीस की रही बात, 2 साल पहले जमा कराया था, अब 2 साल बाद में कराया। अच्छा, 2 साल बाद में जमा कराओला थे, तो एक काम करजो, 2 साल बाद में छोरा को एग्जाम दवा लीजो। 2 साल में तो थोड़ा नौकरी लाग जाओ ना मैं तो। तो नौकरी लगा ली छोरा ने। 10वीं पास ये कोन लगे। थे भी तो कर रहे हो। अरे माकी तो उम्र है कि मैं तो कर लिया, ताकड़ी बाट की भाई नरेगा में जा जा खाडा खोद खोद रे। हाँ, अरे ऐसे ही काम करा था तो हम पढ़बा का लेवा कंदा था फिर। हाँ। वो भी ऐसे ही काम कर रहे हो, कशो पढ़ रहे हो? काय कर रहे हो? ओ ना तो टाइम टाइम वाले स्कूल आवे। अच्छा। और मैडमा का माथा फोड़े छे। हैं? हाँ। मैडम का माथा फोड़ दियो? हाँ। अरे फूफा जी कोन फोड़ी मैडम को माथो, सच में थाली सोगन। देखो लेके दे। चलो को देखो दो चार जोत की। बोल चलो कहीं मान जो ओगन कर जा रही जो गुरुजी। हैं? पी के उठार भाता की दे रही जो मैडम बीच में आगी। तो मैडम बीच में ना आती, तू छोरा को माथा फोड़ दो। तो गुरुजी बहुत दुखी करो माल छू। तो ओ तू कम कर जाएगी। मैं तो कोन करे जो दिन। चलो कोई बात कोनी, वो तो ई टाइम तो भाई, इकी तो काई गलती भाई, मैडम बीच में आगी तो। हाँ, इकी तो कोई गलती कोनी, गलती थाकी जे, थे अच्छा संस्कार कोन दिया इने। ऐसी बात कर जे, मां जैसे संस्कार तो कोई दिया ही कोन करू जी। घर आ जाता ही पोटा नकावा, बेसरियों चारी में चरा लिया वे, खोद भर दे, पाणत कर ले। जनता डेयरी पर दूध दिया वे। फुआरा ना के कहीं फुआरा पलट दे। हाँ, पलट दे। अतरो काम करे छे यो, पग दबाओ रात ने मारा। तो इयां बताओ, यो पढ़े कब से फिर? सो जाओ, हार जाओ। स्कूल में आओ छे न पढ़बा तो। स्कूल में पढ़ लेते ना, फिर हार जाओ छे। घर आवी नरो काम करे, फिर सो जाओ। अरे तो दादा, वो मैं तो अंडे पढ़ावा छा, लेकिन घरा भी पढ़बो जरूरी छे, बाने रिपीट करबो जरूरी छे। काय करबो? रिपीट करबो। अच्छा, रिपीट कर। याद करबो। अच्छा, याद करबो। सही है गुरुजी, सही है। चल लियो। मैं कर दो गुरुजी। अरे ना हो। थाको डोकरो और मारो डोकरो छे ने, एक लड्डा पर रंजको बेचेड़ा छे। हाँ। पटवारी, तने ध्यान कोनी रे? मन खाए पता यार, मैं यो तो डोकरो मर गो जो। इन ध्यान कोनी। और माके कोठी के मायने नाडो खुदाई था, बीके मायने में एक बार डाका। मैं थारो डोकरो। जो भाई अपना लंगोटी डाका जो। वो तो नहीं, केस वालो छोरो। ऊपर ना सु कपड़ा लेर बाप को। अभी नाडा में 3 दिन पड़े रही है बोल। ले जाना, परमिशन लेटर दे दे, अब बातचीत देख, थाको डोकरो भी मन जाने दे। लो चलो, फीस दो, परमिशन लेटर दूं तुम्हें। गुरुजी, थे पीस ही पीस, पीस ही पीस। एक छोरा तो यहीं पढ़ा लियो, काई पीस ही पीस, गरीब आदमी मारे लगे। मारे काई पैसा कोनी अब की बार। क्यों? 3 लाख का मटेरियल दे दे। सपना में सोचा था मैं या। काई? भाई 3 लाख का मटेरियल आवेला। वो काई करियो, कुछ हाथ गेट खुलो छोड़ दियो। रोज जा गायां घुसे और पूरा मटरा को घाटो कर दियो। 1 रुपया की पैसा कोनी। बीज कत्ता को आयो रे? 10,000 को आयो बीज तो। 10,000 का बीज का और का पैसा लाग। बोल। और फिर रेत पेत में बे 1000 और बैंगन। बैंगन में तो अतरो नुकसान लाग्यो छे, तावड़ो ज्यादा हो जो पूरा बैंगन एक जगह ही बूसगा भाई, ताकि सो तावड़ो भी एक और ऐसो सी पड़े जो एक ही बैंगन में चार पांच माछर हजार लुक्या छे। लुका, हजार में तो नरचू नुकसान लागो, मोले लागो पूरा कई। कोड़ा सु देवे पैसा किसान आदमी। अरे ते पैसा मांगे जो, दे दिला 2 साल पाछे। अजी रो मत, मैं थाने परमिशन लेटर तो दे दूला, लेकिन थाने पीस कर देनी पड़ेली, आधी आधी पीस कर देनी पड़ेली। कियां? 15 दिन में आधी दे दीजो, फिर 15 दिन में आधी दे दीजो। अब थाको परीक्षा को कत्ता दिन को मैटर? परीक्षा तो 5 ही दिन तो लागेला। अच्छा, 15 दिन पहले पहले सिमट जाओ, 15 दिन पहले पहले सिमट जाओ, फिर तो ला दीजो करो। 15 दिन को नाम कर, ले ले, 15 दिन के पाछे देखला। दे देला गुरुजी, 15 दिन पाछे दे देला पीसा, कोई कार भाग रहा है, मोटा थोड़ी है वाला मैं पीसा सु। ले आओ तो मैं ले आऊं छूं परमिशन लेटर। हाँ, लियो। ते रेवो थोड़ी देर खड़ा नहीं। आप भाई क्या दे दो अपनी कथा साले? अरे तो मैं आवा झंडा यहीं आऊं तो फिर। अरे गाँव का लोंडा साहब तो ध्यान। लो दारू से मचलो तो बुझो दो करो दे दे दे। अरे तुम्हारी वजह से पड़ गई। नहीं, दे लियो तो परीक्षा वाला बना। मैं तो कह दूं, साल कालीन पता तो बढ़िया बढ़िया छोरी आ रही थी, मैं तो पता। खोल, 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 खोल। काय कर रहे हो यहाँ? कीड़े ही नहीं तो चोथ्या में घुस गई। थारे माध्यम को स्कूल में कोई कीड़े लाग गई थी कैसे? हाँ, पूरे चोथ्या में घुस गया। लियो परमिशन लेटर। और यो फाट गो, गुम गो तो दूसरो कोन मिल लो। अच्छा, दूसरो कोन मिल? हाँ, बिल्कुल ही कोन मिले दूसरो। ठीक तो फिर जावा तो फिर मैं, है ना? हाँ, जाओ, लेकिन फीस जरूर जमा करा दीजो। 15 दिन बाद में थाने फोन करूँगा मैं। हाँ, 15 दिन बाद तो जमा ही कर दीजो, ब्लैक लिस्ट बना लेना। ठीक। बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद थन। जब रुपा पाए तो छुट्टी एक छोड़ रहेगी। सीमा मैडम कोन देख री गुरुजी? अजी सीमा मैडम की काय बताऊं, सीमा मैडम को तो दोबारा ब्याह करा दिया। हैं? हाँ। दोबारा? हाँ। और राम जी, मारी आंखें किल फूट गई। ये खेपा से पहली सीमा मैडम को दोबारा ब्याह करा दिया? हाँ, करा दिया। बीच सी भली लुगाई मैं मारी जिंदगी में कोन देखी। क्यों? अतनी देर में चाय मंगा देती बा। चाय पीबा का लक्षण जगता का मैं। 2-2 साल में तो ते आओ जो स्कूल में, फीस जमा कोन कराओ। मास्टर जी फिर भी भाई बात कर रहे जरा। समझा रहे तू यार। कत्ता तो कह दिया था कि तेरे पल्ले कोन पड़ रही। ठीक तो गुरुजी। ठीक। अच्छा। तेरा दिल पाछे जमा। पी ले ना थोड़ा पर चाय। हाँ, पी लीजो और 15 दिन बाद में फीस जमा करा जाजो। घाट बाद में तो 15 दिन बाद। कर दीजिए फोन भाई, नंबर तो पुराना ही। तू काई लेबा आयो छे, गुल्ले भाई? थारी बुआ जी नाते मेलबा आयो छूं और काई लेबा आयो छूं? मारी बुआ जी तो गई नाते, गया ही कि नाराज ने क्या? तो काई अंडे मन रोबा आयो छे? मैं तो छोरा को प्रवेश पत्र लेबा आयो छूं। देख लो। प्रवेश पत्र? पहले हाँ। कोन दिया कि प्रवेश पत्र? अरे यार, वो काई छे, पीसा टका बाकी छे थोड़ा घणा जिस्यो। ये रे अंडार, ओ पीसा जमा करा रहा बकरो स्कूल के मायने शर्म आनी चाहिए। ये आपके मास्टर था सारा पढ़ाओ जवान फीस किया देला ते पीसा जमा ना कराओ तो। जकले, जकले, तारी घणी हुई। तड़के ही मास्टर मन भी केर कने आयो जो, ताके वो गुलिया भाई भी कने आयो जो, बीका छोरा का पीसा बाकी छे। अरे देख नात्या, अरे देख। अरे देख, प्रवेश पत्र लिए जमा जान दो पूरी। 2 साल की पहली जमा करा दिया, ले मेंदर फाड़ लो। हाँ। 2 साल की एडवांस ही जमा करा दियो। जिसु तमने बुलाया जे अंडे, इनाम देबा ताणी। ले यार, मारा भी कर देतो नहीं यार, थोड़ा एक। ले, का भी कर दी थोड़ा सी। और करूँ? पकड़ो। नहीं, नहीं, अरे गुल्ले भाई यार, रे बात है। थोड़ा बहुत करी दे पीछे। अरे जद देखे जदी यार, तू यार मारी सूट बना, हम रे, अरे, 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 मैं तो मैं कराया हमला यार। थोड़ा काम धंधा तो करे कोने यार, कदे थोड़ा घणा मा खर्च मा करा दियो ने। काल भी थारी पार्टी ने मारी खेत में क्या भेज रहे तू? मार आली पाड़ी ने कद कना दियो? ए, गोबर खागो कांई, नलचू स्कूल में दादागिरी करे तो छोरा छोरी मारे दोष देख ले जो कांई केवेला कि लूपा को पप्पू भी की छे उठाई गिरो। छे उठाई गिरो यो। अर फेर जूती की दूंला। आ री जो पाछो घरे ही। हाँ, फीस जमा करा।